अच्युतानन्त गोविन्द विष्णु नारायणामृता रोगान्मे नाशय आशु धन्वन्तरे हरे अच्युतानन्त गोविन्द विष्णु नारायणामृता रोगान्मे नाशय आशु धन्वन्तरे हरे अच्युतानन्त गोविन्द विष्णु नारायणामृता रोगान्मे नाशय आशु धन्वन्तरे हरे आरोग्यं दीर्घं आयुष्यं बलं तेजः धियं श्रियं स्वभक्तेभ्यः अनुगृह्णन्तं वन्दे धन्वन्तरिं हरिम् आरोग्यं दीर्घं आयुष्यं बलं तेजः धियं श्रियं स्वभक्तेभ्यः अनुगृह्णन्तं वन्दे धन्वन्तरिं हरिम् आरोग्यं दीर्घं आयुष्यं बलं तेजः धियं श्रियं स्वभक्तेभ्यः अनुगृह्णन्तं वन्दे धन्वन्तरिं हरिम् आरोग्यं दीर्घं आयुष्यं बलं तेजः धियं श्रियं स्वभक्तेभ्यः अनुगृह्णन्तं वन्दे धन्वन्तरिं हरिम् धन्वन्तरे हि ऋमं श्लोकं भक्त्या नित्यं पठन्ति ये अनारोग्यं न तेषां स्यात् सुखं जीवन्ति ते चिरम् ॐ नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरये अमृतकलशहस्ताय वज्रजलौकहस्ताय सर्वामय विनाशनाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा ॐ नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरये अमृतकलशहस्ताय वज्रजलौकहस्ताय सर्वामय विनाशनाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा ॐ नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरये अमृतकलशहस्ताय वज्रजलौकहस्ताय सर्वामय विनाशनाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा ॐ वासुदेवाय विद्महे सुधाहस्ताय धीमहि तन्नो धन्वन्तरि प्रचोदयात् ॐ वासुदेवाय विद्महे सुधाहस्ताय धीमहि तन्नो धन्वन्तरि प्रचोदयात् ॐ वासुदेवाय विद्महे सुधाहस्ताय धीमहि तन्नो धन्वन्तरि प्रचोदयात् अच्युतानन्त गोविन्द विष्णु नारायणामृता रोगान्मे नाशय आशु धन्वन्तरे हरे अच्युतानन्त गोविन्द विष्णु नारायणामृता रोगान्मे नाशय आशु धन्वन्तरे हरे अच्युतानन्त गोविन्द विष्णु नारायणामृता रोगान्मे नाशय आशु धन्वन्तरे हरे आरोग्यं दीर्घं आयुष्यं बलं तेजः धियं श्रियं स्वभक्तेभ्यः अनुगृह्णन्तं वन्दे धन्वन्तरिं हरिम् आरोग्यं दीर्घं आयुष्यं बलं तेजः धियं श्रियं
स्वभक्तेभ्यः अनुगृह्णन्तं वन्दे धन्वन्तरिं हरिम् आरोग्यं दीर्घम् आयुष्यं बलं तेजः धियं श्रियम् स्वभक्तेभ्यः अनुगृह्णन्तं वन्दे धन्वन्तरिं हरिम् आरोग्यं दीर्घम् आयुष्यं बलं तेजः धियं श्रियम् स्वभक्तेभ्यः अनुगृह्णन्तं वन्दे धन्वन्तरिं हरिम् धन्वन्तरे हि ऋमं श्लोकम् भक्त्या नित्यं पठन्ति ये अनारोग्यं न तेषां स्यात् सुखम् जीवन्ति ते चिरम् ॐ नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरये अमृतकलशहस्ताय वज्रजलौकहस्ताय सर्वामय विनाशनाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा ॐ नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरये अमृतकलशहस्ताय वज्रजलौकहस्ताय सर्वामय विनाशनाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा ॐ नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरये अमृतकलशहस्ताय वज्रजलौकहस्ताय सर्वामय विनाशनाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा ॐ वासुदेवाय विद्महे सुधाहस्ताय धीमहि तन्नो धन्वन्तरि प्रचोदयात् ॐ वासुदेवाय विद्महे सुधाहस्ताय धीमहि तन्नो धन्वन्तरि प्रचोदयात् ॐ वासुदेवाय विद्महे सुधाहस्ताय धीमहि तन्नो धन्वन्तरि प्रचोदयात् अच्युतानन्त गोविन्द विष्णु नारायणामृता रोगान् मे नाशय शेषान् आशु धन्वन्तरे हरे अच्युतानन्त गोविन्द विष्णु नारायणामृता रोगान् मे नाशय अशेषान् आशु धन्वन्तरे हरे अच्युतानन्त गोविन्द विष्णु नारायणामृता रोगान् मे नाशय अशेषान् आशु धन्वन्तरे हरे आरोग्यं दीर्घम् आयुष्यं बलं तेजः धियं श्रियं स्वभक्तेभ्यः अनुगृह्णन्तं वन्दे धन्वन्तरिं हरिम् आरोग्यं दीर्घम् आयुष्यं बलं तेजः धियं श्रियं स्वभक्तेभ्यः अनुगृह्णन्तं वन्दे धन्वन्तरिं हरिम् आरोग्यं दीर्घम् आयुष्यं बलं तेजः धियं श्रियं स्वभक्तेभ्यः अनुगृह्णन्तं वन्दे धन्वन्तरिं हरिम् आरोग्यं दीर्घम् आयुष्यं बलं तेजः धियं श्रियं स्वभक्तेभ्यः अनुगृह्णन्तं वन्दे धन्वन्तरिं हरिम् धन्वन्तरे हि ऋमं श्लोकम् भक्त्या नित्यं पठन्ति ये अनारोग्यं न तेषां स्यात् सुखम् जीवन्ति ते चिरम् ॐ नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरये अमृतकलशहस्ताय वज्रजलौकहस्ताय सर्वामय विनाशनाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा ॐ नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरि
स्वाहा ॐ नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरये अमृतकलशहस्ताय वज्रजलौकहस्ताय सर्वामय विनाशनाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा ॐ वासुदेवाय विद्महे सुधाहस्ताय धीमहि तन्नो धन्वन्तरि प्रचोदयात् ॐ वासुदेवाय विद्महे सुधाहस्ताय धीमहि तन्नो धन्वन्तरि प्रचोदयात् ॐ वासुदेवाय विद्महे सुधाहस्ताय धीमहि तन्नो धन्वन्तरि प्रचोदयात् अच्युतानन्त गोविन्द विष्णु नारायणामृता रोगान् मे नाशय शेषान् आशु धन्वन्तरे हरे अच्युतानन्त गोविन्द विष्णु नारायणामृता रोगान् मे नाशय अशेषान् आशु धन्वन्तरे हरे अच्युतानन्त गोविन्द विष्णु नारायणामृता रोगान् मे नाशय अशेषान् आशु धन्वन्तरे हरे आरोग्यं दीर्घम् आयुष्यं बलं तेजः धियं श्रियं स्वभक्तेभ्यः अनुगृह्णन्तं वन्दे धन्वन्तरिं हरिम् आरोग्यं दीर्घम् आयुष्यं बलं तेजः धियं श्रियं स्वभक्तेभ्यः अनुगृह्णन्तं वन्दे धन्वन्तरिं हरिम् आरोग्यं दीर्घम् आयुष्यं बलं तेजः धियं श्रियं स्वभक्तेभ्यः अनुगृह्णन्तं वन्दे धन्वन्तरिं हरिम् आरोग्यं दीर्घम् आयुष्यं बलं तेजः धियं श्रियं स्वभक्तेभ्यः अनुगृह्णन्तं वन्दे धन्वन्तरिं हरिम् धन्वन्तरे हि ऋमं श्लोकम् भक्त्या नित्यं पठन्ति ये अनारोग्यं न तेषां स्यात् सुखम् जीवन्ति ते चिरम् ॐ नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरये अमृतकलशहस्ताय हस्ताय वज्रजलौकहस्ताय सर्वामय विनाशनाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा ॐ नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरये अमृतकलशहस्ताय वज्रजलौकहस्ताय सर्वामय विनाशनाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा ॐ नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरये अमृतकलशहस्ताय वज्रजलौकहस्ताय सर्वामय विनाशनाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा ॐ वासुदेवाय विद्महे सुधाहस्ताय धीमहि तन्नो धन्वन्तरि प्रचोदयात् ॐ वासुदेवाय विद्महे सुधाहस्ताय धीमहि तन्नो धन्वन्तरि प्रचोदयात् ॐ वासुदेवाय विद्महे सुधाहस्ताय धीमहि तन्नो धन्वन्तरि प्रचोदयात् अच्युतानन्त गोविन्द विष्णु
नारायणामृता रोगान्मे नाशय आशु धन्वन्तरे हरे अच्युतानन्त गोविन्द विष्णु नारायणामृता रोगान्मे नाशय अशेषान् आशु धन्वन्तरे हरे अच्युतानन्त गोविन्द विष्णु नारायणामृता रोगान्मे नाशय अशेषान् आशु धन्वन्तरे हरे आरोग्यं दीर्घं आयुष्यं बलं तेजः धियं श्रियं स्वभक्तेभ्यः अनुगृह्णन्तं वन्दे धन्वन्तरिं हरिम् आरोग्यं दीर्घं आयुष्यं बलं तेजः धियं श्रियं स्वभक्तेभ्यः अनुगृह्णन्तं वन्दे धन्वन्तरिं हरिम् आरोग्यं दीर्घम् आयुष्यं बलं तेजः धियं श्रियं स्वभक्तेभ्यः अनुगृह्णन्तं वन्दे धन्वन्तरिं हरिम् आरोग्यं दीर्घम् आयुष्यं बलं तेजः धियं श्रियं स्वभक्तेभ्यः अनुगृह्णन्तं वन्दे धन्वन्तरिं हरिम् धन्वन्तरे हि ऋमं श्लोकम् भक्त्या नित्यं पठन्ति ये अनारोग्यं न तेषां स्यात् सुखं जीवन्ति ते चिरम् ॐ नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरये अमृतकलशहस्ताय वज्रजलौकहस्ताय सर्वामय विनाशनाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा ॐ नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरये अमृतकलशहस्ताय वज्रजलौकहस्ताय सर्वामय विनाशनाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा ॐ नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरये अमृतकलशहस्ताय वज्रजलौकहस्ताय सर्वामय विनाशनाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा ॐ वासुदेवाय विद्महे सुधाहस्ताय धीमहि तन्नो धन्वन्तरि प्रचोदयात् ॐ वासुदेवाय विद्महे सुधाहस्ताय धीमहि तन्नो धन्वन्तरि प्रचोदयात् वासुदेवाय विद्महे सुधाहस्ताय धीमहि तन्नो धन्वन्तरि प्रचोदयात् अच्युतानन्त गोविन्द विष्णु नारायणामृता रोगान्मे नाशय अशेषान् आशु धन्वन्तरे हरे अच्युतानन्त गोविन्द विष्णु नारायणामृता रोगान्मे नाशय अशेषान् आशु धन्वन्तरे हरे अच्युतानन्त गोविन्द विष्णु नारायणामृता रोगान्मे नाशय अशेषान् आशु धन्वन्तरे हरे आरोग्यं दीर्घं आयुष्यं बलं तेजः धियं श्रियं स्वभक्तेभ्यः अनुगृह्णन्तं वन्दे धन्वन्तरिं हरिम् आरोग्यं दीर्घं आयुष्यं बलं तेजः धियं श्रियं स्वभक्तेभ्यः अनुगृह्णन्तं वन्दे धन्वन्तरिं
आयुष्यं बलं तेजः धियं श्रियम् स्वभक्तेभ्यः अनुगृह्णन्तं वन्दे धन्वन्तरिं हरिम् आरोग्यं दीर्घम् आयुष्यं बलं तेजः धियं श्रियम् स्वभक्तेभ्यः अनुगृह्णन्तं वन्दे धन्वन्तरिं हरिम् धन्वन्तरे हि ऋमं श्लोकम् भक्त्या नित्यं पठन्ति ये अनारोग्यं न तेषां स्यात् सुखम् जीवन्ति ते चिरम् ॐ नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरये अमृतकलशहस्ताय वज्रजलौकहस्ताय सर्वामय विनाशनाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा ॐ नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरये अमृतकलशहस्ताय वज्रजलौकहस्ताय सर्वामय विनाशनाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा ॐ नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरये अमृतकलशहस्ताय वज्रजलौकहस्ताय सर्वामय विनाशनाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा ॐ वासुदेवाय विद्महे सुधाहस्ताय धीमहि तन्नो धन्वन्तरि प्रचोदयात् ॐ वासुदेवाय विद्महे सुधाहस्ताय धीमहि तन्नो धन्वन्तरि प्रचोदयात् ॐ वासुदेवाय विद्महे सुधाहस्ताय धीमहि तन्नो धन्वन्तरि प्रचोदयात् अच्युतानन्त गोविन्द विष्णु नारायणामृता रोगान् मे नाशय शेषान् आशु धन्वन्तरे हरे अच्युतानन्त गोविन्द विष्णु नारायणामृता रोगान् मे नाशय अशेषान् आशु धन्वन्तरे हरे अच्युतानन्त गोविन्द विष्णु नारायणामृता रोगान् मे नाशय अशेषान् आशु धन्वन्तरे हरे आरोग्यं दीर्घम् आयुष्यं बलं तेजः धियं श्रियं स्वभक्तेभ्यः अनुगृह्णन्तं वन्दे धन्वन्तरिं हरिम् आरोग्यं दीर्घम् आयुष्यं बलं तेजः धियं श्रियं स्वभक्तेभ्यः अनुगृह्णन्तं वन्दे धन्वन्तरिं हरिम् आरोग्यं दीर्घम् आयुष्यं बलं तेजः धियं श्रियम् स्वभक्तेभ्यः अनुगृह्णन्तं वन्दे धन्वन्तरिं हरिम् आरोग्यं दीर्घम् आयुष्यं बलं तेजः धियं श्रियम् स्वभक्तेभ्यः अनुगृह्णन्तं वन्दे धन्वन्तरिं हरिम् धन्वन्तरे हि ऋमं श्लोकम् भक्त्या नित्यं पठन्ति ये अनारोग्यं न तेषां स्यात् सुखम् जीवन्ति ते चिरम् ॐ नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरये अमृतकलशहस्ताय वज्रजलौकहस्ताय सर्वामय विनाशनाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा ॐ नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरये अमृतकलशहस्ताय वज्रजलौकहस्ताय सर्व
सर्वामय विनाशनाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ॐ नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरये अमृतकलशहस्ताय वज्रजलौकहस्ताय सर्वामय विनाशनाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ॐ वासुदेवाय विद्महे सुधाहस्ताय धीमहि तन्नो धन्वन्तरि प्रचोदयात्। ॐ वासुदेवाय विद्महे सुधाहस्ताय धीमहि तन्नो धन्वन्तरि प्रचोदयात्। ॐ वासुदेवाय विद्महे सुधाहस्ताय धीमहि तन्नो धन्वन्तरि प्रचोदयात्। अच्युतानन्त गोविन्द विष्णु नारायणामृता रोगान् मे नाशय आशु धन्वन्तरे हरे अच्युतानन्त गोविन्द विष्णु नारायणामृता रोगान् मे नाशय आशु धन्वन्तरे हरे अच्युतानन्त गोविन्द विष्णु नारायणामृता रोगान् मे नाशय अशेषान् आशु धन्वन्तरे हरे आरोग्यं दीर्घम् आयुष्यं बलं तेजः धियं श्रियं स्वभक्तेभ्यः अनुगृह्णन्तं वन्दे धन्वन्तरिं हरिम्। आरोग्यं दीर्घम् आयुष्यं बलं तेजः धियं श्रियं स्वभक्तेभ्यः अनुगृह्णन्तं वन्दे धन्वन्तरिं हरिम्। आरोग्यं दीर्घम् आयुष्यं बलं तेजः धियं श्रियं स्वभक्तेभ्यः अनुगृह्णन्तं वन्दे धन्वन्तरिं हरिम्। आरोग्यं दीर्घम् आयुष्यं बलं तेजः धियं श्रियं स्वभक्तेभ्यः अनुगृह्णन्तं वन्दे धन्वन्तरिं हरिम्। धन्वन्तरे हि ऋमं श्लोकम् भक्त्या नित्यं पठन्ति ये अनारोग्यं न तेषां स्यात् सुखम् जीवन्ति ते चिरम्। ॐ नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरये अमृतकलशहस्ताय हस्ताय वज्रजलौकहस्ताय सर्वामय विनाशनाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ॐ नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरये अमृतकलशहस्ताय वज्रजलौकहस्ताय सर्वामय विनाशनाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ॐ नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरये अमृतकलशहस्ताय वज्रजलौकहस्ताय सर्वामय विनाशनाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ॐ वासुदेवाय विद्महे सुधाहस्ताय धीमहि तन्नो धन्वन्तरि प्रचोदयात्। ॐ वासुदेवाय विद्महे सुधाहस्ताय धीमहि तन्नो धन्वन्तरि प्रचोदयात्। ॐ वासुदेवाय विद्महे सुधाहस्ताय धीमहि
अच्युतानन्त गोविन्द विष्णु नारायणामृता रोगान् मे नाशय आशु धन्वन्तरे हरे अच्युतानन्त गोविन्द विष्णु नारायणामृता रोगान् मे नाशय आशु धन्वन्तरे हरे अच्युतानन्त गोविन्द विष्णु नारायणामृता रोगान् मे नाशय आशु धन्वन्तरे हरे आरोग्यं दीर्घं आयुष्यं बलं तेजः धियं श्रियं स्वभक्तेभ्यः अनुगृह्णन्तं वन्दे धन्वन्तरिं हरिम् आरोग्यं दीर्घं आयुष्यं बलं तेजः धियं श्रियं स्वभक्तेभ्यः अनुगृह्णन्तं वन्दे धन्वन्तरिं हरिम् आरोग्यं दीर्घं आयुष्यं बलं तेजः धियं श्रियं स्वभक्तेभ्यः अनुगृह्णन्तं वन्दे धन्वन्तरिं हरिम् आरोग्यं दीर्घं आयुष्यं बलं तेजः धियं श्रियं स्वभक्तेभ्यः अनुगृह्णन्तं वन्दे धन्वन्तरिं हरिम् धन्वन्तरे हि ऋमं श्लोकम् भक्त्या नित्यं पठन्ति ये अनारोग्यं न तेषां स्यात् सुखं जीवन्ति ते चिरम् ॐ नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरये अमृतकलशहस्ताय वज्रजलौकहस्ताय सर्वामय विनाशनाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा ॐ नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरये अमृतकलशहस्ताय वज्रजलौकहस्ताय सर्वामय विनाशनाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा ॐ नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरये अमृतकलशहस्ताय वज्रजलौकहस्ताय सर्वामय विनाशनाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा ॐ वासुदेवाय विद्महे सुधाहस्ताय धीमहि तन्नो धन्वन्तरि प्रचोदयात् ॐ वासुदेवाय विद्महे सुधाहस्ताय धीमहि तन्नो धन्वन्तरि प्रचोदयात् वासुदेवाय विद्महे सुधाहस्ताय धीमहि तन्नो धन्वन्तरि प्रचोदयात् अच्युतानन्त गोविन्द विष्णु नारायणामृता रोगान् मे नाशय आशु धन्वन्तरे हरे अच्युतानन्त गोविन्द विष्णु नारायणामृता रोगान् मे नाशय आशु धन्वन्तरे हरे अच्युतानन्त गोविन्द विष्णु नारायणामृता रोगान् मे नाशय आशु धन्वन्तरे हरे आरोग्यं दीर्घं आयुष्यं बलं तेजः धियं श्रियं स्वभक्तेभ्यः अनुगृह्णन्तं वन्दे धन्वन्तरिं हरिम् आरोग्यं दीर्घं आयुष्यं बलं तेजः धियं श्रियं
आरोग्यं दीर्घम् आयुष्यं बलं तेजः धियं श्रियम् स्वभक्तेभ्यः अनुगृह्णन्तं वन्दे धन्वन्तरिं हरिम् आरोग्यं दीर्घम् आयुष्यं बलं तेजः धियं श्रियम् स्वभक्तेभ्यः अनुगृह्णन्तं वन्दे धन्वन्तरिं हरिम् धन्वन्तरे हि ऋमं श्लोकम् भक्त्या नित्यं पठन्ति ये अनारोग्यं न तेषां स्यात् सुखम् जीवन्ति ते चिरम् ॐ नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरये अमृतकलशहस्ताय वज्रजलौकहस्ताय सर्वामय विनाशनाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा ॐ नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरये अमृतकलशहस्ताय वज्रजलौकहस्ताय सर्वामय विनाशनाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा ॐ नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरये अमृतकलशहस्ताय वज्रजलौकहस्ताय सर्वामय विनाशनाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा ॐ वासुदेवाय विद्महे सुधाहस्ताय धीमहि तन्नो धन्वन्तरि प्रचोदयात् ॐ वासुदेवाय विद्महे सुधाहस्ताय धीमहि तन्नो धन्वन्तरि प्रचोदयात् ॐ वासुदेवाय विद्महे सुधाहस्ताय धीमहि तन्नो धन्वन्तरि प्रचोदयात् अच्युतानन्त गोविन्द विष्णु नारायणामृता रोगान् मे नाशय शेषान् आशु धन्वन्तरे हरे अच्युतानन्त गोविन्द विष्णु नारायणामृता रोगान् मे नाशय अशेषान् आशु धन्वन्तरे हरे अच्युतानन्त गोविन्द विष्णु नारायणामृता रोगान् मे नाशय अशेषान् आशु धन्वन्तरे हरे आरोग्यं दीर्घम् आयुष्यं बलं तेजः धियं श्रियं स्वभक्तेभ्यः अनुगृह्णन्तं वन्दे धन्वन्तरिं हरिम् आरोग्यं दीर्घम् आयुष्यं बलं तेजः धियं श्रियं स्वभक्तेभ्यः अनुगृह्णन्तं वन्दे धन्वन्तरिं हरिम् आरोग्यं दीर्घम् आयुष्यं बलं तेजः धियं श्रियम् स्वभक्तेभ्यः अनुगृह्णन्तं वन्दे धन्वन्तरिं हरिम् आरोग्यं दीर्घम् आयुष्यं बलं तेजः धियं श्रियम् स्वभक्तेभ्यः अनुगृह्णन्तं वन्दे धन्वन्तरिं हरिम् धन्वन्तरे हि ऋमं श्लोकम् भक्त्या नित्यं पठन्ति ये अनारोग्यं न तेषां स्यात् सुखम् जीवन्ति ते चिरम् ॐ नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरये अमृतकलशहस्ताय वज्रजलौकहस्ताय सर्वामय विनाशनाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा ॐ नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरये अमृतकलशहस्ताय वज्र
वज्रजलौकहस्ताय सर्वामय विनाशनाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ॐ नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरये अम्नुटकलशहस्ताय वज्रजलौकहस्ताय सर्वामय विनाशनाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ॐ वासुदेवाय विद्महे सुधाहस्ताय धीमहि तन्नो धन्वन्तरि प्रचोदयात्। ॐ वासुदेवाय विद्महे सुधाहस्ताय धीमहि तन्नो धन्वन्तरि प्रचोदयात्। ॐ वासुदेवाय विद्महे सुधाहस्ताय धीमहि तन्नो धन्वन्तरि